हर हर महादेव भैया लोग प्रणाम। आज हम लखनऊ में बानी और अपने लोकेशन पे बानी। बहुत प्यारा सा नज़ारा और लोकेशन पे बानी हम। और वो लोग के दिखा रहल बानी कि और कैसन लागत तनी हम लोग कमेंट करके लोग के बताई जा। और बहुत प्यारा सा देखी वो लोग गार्डन देखी जब बहुत प्यारा सा नज़ारा। ये बहुत प्यारा सा सजावल बा गार्डन और बहुत प्यारा सा बहुत बड़ा एक गाना में शूटिंग हो रहल बा और हुई। बहुत चारों तरफ देखिए फूल बा और पीछे सरस्वती माई बड़ी जे हो जगजननी माँ जगदम्बा माँ कृपा बनैले रही। और बहुत प्यारा सा लोकेशन पे फूल बा और चारों तरफ फूले फूल बाटे और एक से एक भैया फूल होवे। मजा आवत रहे एकदम इतना सुगंध रहो ना कि मन ही ना करता वजह से हटे खातिर। इतना प्यारा सा नज़ारा लखनऊ में इतना बहुत बड़ा गार्डन। ये बहुत छोटा सा अभी गार्डन दिखा रहा मनी आप सब लोग के। तो अच्छा लगे तो